Nrsimhakavacham vakshe praladino dipam pura sarvarakshakaram punyam sarvopadravanashanam sarvasampatkaram chaiva svargamokshapradayakam jatvanasmam devesham simhasanastitam viritasyam trinayanam sharadindu samaprabham lakshmyalingitavamangam vibhutivirupashritam chaturbhujam pumalangam sarnakundalashobitam Tarujashobitoraskam Ratnakeuramudritam Taptakanchana Sankasham Pitanirmalavasasam Indradi Suramulishta Spuram Manikyadiptibi Virajita Padatvam Shankachakraktietipi Garutmata Chavinayat Sumanam Mudamvitam Svajutkamalasam Vasam Pripatu-kavacham patit Nrsimho me shirapatu Lokarakshata sampava Sarvagopi sambhavasa Halam nirakshatu dhvanim Nrsimho me purushapatu Somasuyagnilochana Smutam me pato nirhari Munivarya stuti priya Rasam me simhanasastu Mukham lakshmi mukha priya Sarva vidyati papatu Nrsimharasanam nama Bhaktram patvindu padanam Sada pralada vandita Nrsimha pato me katam Skandau pubrut anantakrit Divyastra shobhita puja Nrsimha pato me puja Karami deva varadu Nrsimha pato sarvata Hridayam yogi satyascha Nivasam pato me hari Madhyam bhatu hiranyaksha Daksha kukshi vidarana Nabim me bhato nirhari Svanabi brahma samsuta Brahmanga kutaya katyam Yasya sopato me gatim Guhyam me pato guhyanam Mantranam guhya rupadru Purama
नरसिंहकवचं वक्षे प्रह्लादेनोदितं पुरा सर्वरक्षकरं पुण्यं सर्वोपद्रवनाशनं सर्वसम्पत्करं चैव स्वर्गमोक्षप्रदायकं जत्वानसिंहं देवेशं हेमसिंहासनस्थितं किरीटास्यं त्रिनयनं शरदिन्दुसमप्रभं लक्ष्म्यालिङ्गितवामङ्गं विभूतिभिरुपाश्रितं चतुर्भुजं कोमलाङ्गं स्वर्णकुण्डलशोभितं तरुजशोभितोरस्यं रत्नकेयूरमुद्रितं सप्तकाञ्चनसङ्काशं पीतानिर्मलवाससं इन्द्रादिसूरमूलिष्टा स्फुरन् माणिक्यदीप्तिभिः विराजितपादद्वन्द्वं शङ्खचक्राग्नियेतिभिः गरुत्माता च विनयत् सुमनं मुदन्वितम् स्वरुत्कमलसंवासं कृत्वा तु कवचं पठेत् नरसिंहो मे शिरः लोकरक्षार्थसम्भवा सर्वगोपी सम्भवास फलं निरक्षतु ध्वनिं नरसिंहो मे पुरुषोपतु सोमासूर्याग्निलोचन स्मृतं मे पातो नृहरि मुनिवर्या स्तुतिप्रिया प्रसन्ने सिंहासस्तु मुखं लक्ष्मी मुखप्रिया सर्वविद्याधिपतु नृसिंहरासनं नमः वज्रं पात्विन्दुपदनं सदा प्रह्लादवन्दिता नरसिंहपातो मे कथं स्कन्दौ पुभृत् अनन्तकृत् दिव्यास्त्रशोभितभुजा नरसिंहपातो मे पूजा करौ मे देववरदो नरसिंहपातो सर्वथा हृदयं योगी सत्यश्च निवासं पातो मे हरि मद्यं पातु हिरण्याक्ष दक्षकुक्षिविदारण नाभिं मे पातो नृहरि स्वनाभिब्रह्मसंस्कृता ब्रह्मङ्गकूटायकाद्यं यस्य सोपातो मे गतिं गुह्यं मे पातो गुह्यानां मन्त्राणां गुह्यरूपधृत् पुरामनोभावा पातु जनोनि नररूपधृत् गङ्गे पातु धारा धारा हर्तायौ सौनिकेशरी सुराराज्यप्रदा पातु पदौ मे नहरीश्वर सहस्रशीर्ष पुरुषा पातु मे सर्वशस्तानं मनोग्रहपूर्वक पातु महावीराग्रजोऽन्ता महाविष्णु दक्षिणेतु महाज्वलस्तु मे
पश्चिमे पातु